अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खैबर खां तव्हांखे ताज़ा तरीन अपडेट ॾींदा हलूं। अब्दुल हई शहोक जी ख़बर मूजिब खैबर लग ओडेरो लाल बुज़ुर्ग ओलिया महरूफ शेख ताहिर जो सालियानो अध जाटरी मेलो मामूल मूजिब थी गुज़रियो। अध जाटरी मेले में हसब मामूल मूजिब दरगाह ते रस्मूं अदा कयूं वयूं। दरगाह अंदर हुकूमती पाबंदियुनि जे करे मेले में SOP तहत रस्मूं अदा करे मेले जी थियल तकरीब जल्द खां जल्द ख़त्म कई वई। बुज़ुर्ग ओलिया शेख ताहिर उर्फ ओडेरो लाल जो अध जाटरी मेलो हर साल जे 6 महीने में थींदो आहे, जंहिंमें बुज़ुर्ग जा अक़ीदतमंद वॾे अंग में पहुचंदा आहिनि, जॾहिं त साल में हिकु भेरो बाक़ायदा धाम-धूम सां ओडेरो लाल जो मेलो भी लगंदो आहे, जंहिं पूरी दुनिया समेत हिंद सिंध समेत पूरे पाकिस्तान मां अक़ीदतमंद हिन मेले में शिरकत कंदा आहिनि। जॾहिं त हुन बुज़ुर्ग जो हर चंड ते भी मेलो लगंदो आहे, जंहिंखे लाल जो मेलो भी चयो वेंदो आहे। हुन बुज़ुर्ग ओलिया ते हिंदू मुसलमान पंहिंजे पंहिंजे अक़ीदे मूजिब हिन दरगाह ते रस्मूं अदा कंदा आहिनि, जिते केरु कंहिं सां बि नफ़रत न कंदो आहे। सभु गॾिजी अमन मोहब्बत ऐं प्यार सां उहे रस्मूं अदा कनि था। ओडेरो लाल जी अध जाटरी जो रस्मूं बि उन तरीक़े सां अदा कयूं वयूं। हिन दरगाह ते हिंद सिंध खां वठी सॼी दुनिया मां अक़ीदतमंद अचनि था, पर अफ़सोस सां चवणो थो पवे त हिन अज़ीम आलीशान किले नुमा इमारत जी सार संभाल लाइ कंहिं बि उपा न वरिता आहिनि।